पछे आसुचंती छवि नानी कि हस झरी पड़ुची आई छुपे देला मोटा को कुकुड़ा में दुटा खाया दे दे जय जगन्नाथ नमस्कार मुरली स्वागत करुच्ची आ गोटे नुआ वीडियो आप मो सहित जोड़ी रुहतु वीडियो को एंजॉय करूँ जदि आपण मैंने मो चैनल नुआ था लाइक शेयर सब्सक्राइब कमेंट करने को भूलें आउ बर्तमान गाधे पाधिक आसली बाहर भी बर्तमान मो ससुर घर को जी आउ देखिया बो कौन कर फटाफट दुटा खाईदे बाहर जी मो ससुर घर बहुत जोरे वर्षा हो बाहर देखिया केमती जाइब बाइक रे एत बाट रेनकोट पिंधा तो मत भल लगे देखिया तथा तीन गुड़ी पलैबा चलते जी खाईदे बाहर की जी मो ससुर घर को पुआ झी अच्छा से चलते स्टार्ट करिए आज वीडियो आप देखुए सकाल सकाल पाकर केते जोरे वर्षा हो बो ए बो कौन कर खाइबे ना माछ भजा माछ भजा को पखाल भात सकाल पूरा टेस्टी आइटम ये माछ भजा देखिए खोल बाहर खाइबा आपने देखुवे माछ भजा है मसला दिया है पखाल भात ता सहित पूरा मस्त आइटम वर्षा पाग को बढ़िया लगे खाइबा लगी खोल दिया हाथ हाँ से दी पीस मटर भजा दौन दुटा कर तो सांग मैंने आप देखुए माछ भजा को मटर भजा पखाल भात बहुत सका कर पूरा मस्त आइटम देखुए मो कुकुड़ा गुरा केते वर्षा रे जाएंगे से ढपल तले पशिकी अच्छी आ ए धड़ी आ आजा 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 आ आ आ आ आ ये पेट को पलि आस ताजा तल को आ आ आ जा पड़ा से आड़े ना चिंता ना ठंडा धर पड़ा आउ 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 मैंने एवं आप देखुए पखाल भात माछ भजा मटर भजा बड़ा हो सारे बहुत देले आणिकी बर्तमान खाइमी कारण मोर पखाल भातटा भारी प्रिय डेली सकाल पखाल भात कहीं किसी खाइबी कि न खाइबी तो आगे मोर पखाल भात खाना बहुत बढ़िया पियाज दियो पियाज से तो बढ़िया आउ कुछ दरकार नहीं सकाल मुझे गाधे पाधे आसली पखाल भात खाऊँ कारण मतलब पखाल भातटा खाइबा बहुत भल लगे सब मुझे सकाल पखाल भात खाए आप पखाल भात बड़ा खाई मुझे बर्तमान ए खाइबा होगला खाई सारे बर्तमान बाहर भी मो ससुर घर को जी बर्तमान बाहर की कारण से मो पुओ झी अच्छा देखुए आपण मैंने केते जोर वर्षा हो बाइक रे केमिति जीवा आ ए धड़ी तुम जिमी लो वर्षा रे ए गाई जानू हाँ साइड ड्रेसटा पूरे दे बेगटा ना ना आगे जोर पूरे दे ना खाओ रेट खाऊ पूरे दे
ବର୍ଷା ଛାଡ଼ିଲା ନା ଛାଡ଼ିନି? ରଖିଦିଅ ସେଇଠି ଭାଙ୍ଗିକି ଥୋଇ ଦେଇଥାଏ ଆସିନେ ପୁରେଇବ ତୁମେ। ସାଙ୍ଗମାନେ ଏବେ ମୁଁ ରେଡ଼ି ହେଇଗଲି ବାହାରି ପଡ଼ିଲି ଆଉ ଯିବି ବର୍ତ୍ତମାନ ମୋ ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ। ବର୍ଷା ହେଉଛି ବୋଉ ଫେରେ ବର୍ଷା ହେଲା ଲୋ ବର୍ଷା ହେଲା ଫେରେ ବର୍ଷା ସକାଳୁ ଏତେବେଳ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ହେଉଛି ଯେ ବିଲକୁଲ ଛାଡ଼ୁନି। ବର୍ଷା ଛାଡ଼ୁ ଗୋଟେ କେଉଁଠି ଅଛି ରଖିଯାଅ ତମେ ତ ପୁରେଇ ଦେଇଥିବ କୁଆଡ଼େ ଦଉନା କୋଉଠି ଖୋଲ ଦେଖ ଖୋଜ ଦେଖ ଆସ ଛବିନି ସକାଳୁ ସକାଳୁ ନଳା ପିମ୍ପୁଡ଼ି ନା କଳା ପିମ୍ପୁଡ଼ି? ନଳା ପିମ୍ପୁଡ଼ି ଏଇ ପିଇନେ ବୋଧେ ଚା ଆଜି ଟଙ୍ଗ ଟଙ୍ଗ ହଉଛି ନା? ହଁ ଚା ପିଇନେ ବୋଲି ତା ମୁଣ୍ଡ ପୁରା ଗରମ ନା? ଛବି ଆଜି ଚା ପିଇନାହାନ୍ତି ବୋଲି ତାଙ୍କ ମୁଣ୍ଡ ପୁରା ଗରମ ହେଇଯାଇଛି। ହେଇ ସେଇ ତ ସେଇ ହସ ସେଇ ମୁହଁ କହିଲୁ ଆସିବିନି। ରେନିକୋଟ୍ ପାଇଲ କୋଉଠି? ହଁ ହଁ ତାକୁ ସେ ଟ୍ରଙ୍କ ଭିତରେ ପୁରେଇ ଦେଇଥିଲ। ଏଇଟା କ'ଣ ସବୁ ବାନ୍ଧି ବୁନ୍ଧାକି ରଖିଛ? ସେଥିରେ ତା ଯନ୍ତ୍ର ବାଂଶ ଖୋଲିକି ରଖ ପଦାରେ ସବୁ ଯାକ ଏଇଥିରେ ପୁରେଇ ଦେଇଛ। ଦିଅ ମୁଁ ପିନ୍ଧେଇକି ଯାଏ। ବୋ ହେଲମେଟ୍ ଏ ଯେଉଁ ରେନିକୋଟ୍ ଦେଲ ଆଜି ବୋ ଛାଡ଼ିବନି ସେ ରେନିକୋଟ୍ ଦେ ମୁଁ ପିନ୍ଧିକି ପଳାଏ। ସେ ରେନିକୋଟ୍ ଦେ ମୁଁ ପିନ୍ଧିକି ପଳାଏ ସେମିତି ବର୍ଷା ଛାଡ଼ିବନି ଆଜି ବିଲକୁଲ। ଦେ ଗଳେଇ ଦିଅ ଏ ହାତଟା ପରେ ଯେତେ ଅପେକ୍ଷା କଲେ ସେ ବର୍ଷା ଛାଡ଼ିବନି ବିଲକୁଲ ନାଇଁ କି? ରେନିକୋଟ୍ ନ ପିନ୍ଧିଲେ ଯାଇ ହେବନି। ଅପେକ୍ଷା କଲେ ବର୍ଷା ଛାଡ଼ିବନି। ଦେଖି ପିଠଟା କେମିତି ହେଇଛି କ'ଣ ଭଲ ହେଇନି? ହେଲମେଟ୍ଟା ଦେ ପାଇଲ ନା ଏ ଭିତରେ ପୁରେଇ ଦେଇଥିଲ ବୋଧେ ନାଇଁ କି? ସେ କୋତରା ମୋତରା ହେଇଯାଇଛି। କାଚଟା ଟିକେ ପୋଛି ଦିଅ। ଛବି ନାନୀ ଶ୍ୱଶୁର ଘର ବାହାରିନି ଯିବୁ କି? କ'ଣ ନଉନା ଆସୁନୁ ଯିବୁ ଯଦି? ନା ମେଘରେ ନା ଲେଟ୍ ହେଲାଣି ବର୍ଷା ହେଲେ ହଉ ଆସିବୁନୁ କୁଆଡ଼େ ଯାଉଛି ଯିବୁ ବର୍ଷା ଯିବୁ ବର୍ଷା ତ ଦିନ ନେଇ ଆଇଲେ ଓଦା ହେଇକି ଆଉ ଆଜି ବର୍ଷାରେ ବର୍ଷା ତ ଓଦା ହେଇକି ଆଇଲି ନା ନାହିଁ। ଯିବୁ ତ ସାଙ୍ଗମାନେ ମୁଁ ବର୍ତ୍ତମାନ ରେଡ଼ି ହେଇକି ବାହାରି ପଡ଼ିନି ମୋ ଶ୍ୱଶୁର ଘରକୁ ଯାଉଛି। ମୋ ବୋଉ ଗୋଟେ ଜରିରେ ମୋ ଡ୍ରେସ୍ ପୁରେଇଛନ୍ତି। ରେନିକୋଟ୍ ପିନ୍ଧିଛି। ଆମ ଛବି ନାନୀ ମୋ ପଛେ ପଛେ ଆସୁଛନ୍ତି। ଛବି ନାନୀ କି ହସ ଝରି ପଡ଼ୁଛି ଆଉ ହେଇ ଛୁପେଇ ଦେଲା ମୁହଁଟାକୁ। ବୋଇ କୁକୁଡ଼ାକୁ ଦୁଇଟା ଖାଇବାକୁ ଦେଇଦେ। ଖାଇବା ନାଇଁ ଦେଖିଲୁ ନା ପାଖକୁ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପଳେଇ ଆସିଲେ। ଆଣଟାକୁ ଦୁଇଟା ଆଗେ ଖାଇବାକୁ ଦେ। ଆଣି ଖାଇବାକୁ ଦୁଇଟା ଦେ। ଆଉ ଛବି କ'ଣ ମୁହଁଟା ଦେଖଉନୁ ଲୋ ଛବି ନାନୀ କାହିଁକି ଚା ପିଇନେ ବୋଲି ରାଗିଛୁ? ତାହେଲେ ସାଙ୍ଗମାନେ ଦେଖୁଥିବେ ଆମ ଛବି ଆଜି ଚା ପିଇନେ ବୋଲି ପୁରା ରାଗିକି ନିଆଁ ହେଇଯାଇଛି। କାହିଁ ଦେଖିବା କୋଉଠି ତ ଜଳୁନେଇ ନିଆଁଟା। ଚାଟାରେ ପିମ୍ପୁଡ଼ି ଯାଇଥିଲା। ତୁମେ ଏତେ ଲେଟ୍ରେ ଉଠିଲୁ କି? ଶୀଘ୍ର ଉଠି ପଡ଼ିଥାନ୍ତୁ ଶୀଘ୍ର ପିଇ ଦେଇଥାନ୍ତୁ। ଦେଖ କୁକୁଡ଼ା ମାନେ ଦେଖ ବର୍ଷାଟେ ବି ଖାଇବା ନାଗି ଦୌଡ଼ିଲେ। ହଁ ସାଙ୍ଗମାନେ ଏବେ ମୁଁ ରେଡ଼ି ହେଇଗଲି ଆଉ
ବର୍ଷାରେ ହେଲମେଟ୍ ପିନ୍ଧି रेनकोट पिंधि बाहर मो शशुर घर आउची छवि नानी शशुर कौन कि ना बुली जाऊ बुली बुली हाँ ए धरले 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 फ्रेंड्स फाइनाली आप देखिपे मुझे बर्तमान आसिक पहुँची गली मो शशुर घरे आमर गुंडुआ तांकर घर भितर छता धरिकी ठिया कौन कौन वर्षा बिजुली कौन बादल ओहो बादल फादल कौन कहीकि गोटे गीत बोलुँच आउ छताटा तो बुलाऊँ घिर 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 करी आप तो जानते जहाँ हम मारण फुलवाल चकमाचू एबे मो धन आसिक पहुँची गले आमर ओहो काका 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 मो पुओ काख हो ना बोली आसिक पहुँची गला कहला काका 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 धन कौन गाड़ी मुझे ये जगटा खुशी लगे खाली खुशी लगे धन धन मो बैग आण कही गाड़ी बहुत खुशी लगे एकाथर पूरा मेचे खुशी ना जो कौन केमी प्रिपेरेसन आज तीनटा बेलू जा ठीक है तो सांग मैंने आसिक पहुँची गली मो शशुर घरे बर्तमान मो गुंडुआ मो पाखे अच्छी आ तो आज वीडियो ये आ गोटे वीडियो देखा जय जगन्नाथ जय जगन्नाथ जय जगन्नाथ।